मोरा हेले तुम ना बेल हेले मते बाग सतरे भाई हाँ ताले भौणी हेलो ए मिस्टर सहित मो बाहागर करई देला ठीक अछि ले भौणी गोटे थोड़ी मानिला सही तो किता भारी बेकारी आटो से सुला कथा मानिला ए ना ए झोटा बहुत भल अछि भेणई सामा पाकु आड़े गले म तम पा हां अरे बाहा हला परे कहि देबी कहि दो ना बाहा परा भौणी हबो हबो हां तो बाहा कर अले लेकिन एक हम बड़ भौणी को सजे बात हम भौणी को तुमको लागिला म लागिला हां एथरा हमें आसुचु ए बेल हां तमे सते मते भल पाइछो हां और बाहा हिचो हां की सुंदर हेले जानिछ हां तुमको नाच गीत आसे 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 ना हेले पाई सुनेला गीत हां मते गीत आसेनी रे हेले नाच आसे नाच ताले नाची की देखैला हेले तू गीत गाइले तो अरे मो गीत गाइबी आ तमे नाचिब तू भल गाउछु तोते मु गोटिए बैंड पार्टी रे फिक्स कर देबी बुझिलु सत कहूछ तू बहुत पैसा कमे ताले मो गीत गाइबी का आ तमे नाचिब नाची ताले सुन म हाय रे टिंगालो ए हे टिंगालो मोर पछे पछे तुई काई जे बुलू करे नाई ना राजौला आमर परा आमर ठाने केते तुई मारुचु भाऊ
ପରା ଆମ ଠାନେ କେତେ ତୁଇ ମାରୁଛୁ ଭାଉ ଆମ ଠାନେ କେତେ ତୁଇ ମାରୁଛୁ ଭାଉ আরে এ বেল হ্যাঁ তুমি তো মতে বাহা হইছ হ্যাঁ এইনা রাজা কার্যরে মু যোগ ন দেলে মো চাকরি কটি দিব চাকরি কଟି ଯିବ চাকরি কটি দিব আমি খাইবা কোন তাহলে জানিছ আর এইনা সাঙ্গে সাঙ্গে ଯିବା মু রাজা ঘরকু ଯିବି ডিউটি দুইটি ଯିବ ଯିବି তাহলে মতে তো বাହା ହେଇଛ বাহা হইছি ହେଲେ ଜାଣିଛ হ্যাঁ କାଲି ପରା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜା ଓହୋ ତାମାନେ ତୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜା କରିବା ପାଇଁ ମତେ ବାହା ହେଇଗଲୁ ହଁ ହଉ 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 ହେଲା ହେଲା ହେଲେ ନା ହଁ ତମେ ବଜାରକୁ ଯିବ ଆଉ ମୋ ପାଇଁ କିଛି ସାମଗ୍ରୀ କିଣିବ ହଁ ଆଉ ସେଇଥିରେ ବଜାରରୁ ତମେ ଫିରିଲେ ମୋ ପୂଜାଟା ସାରିଦେବି ମତେ ଭୋକ ବେଶୀ ହେଲାଣି ଆରେ ଏବେ ସିନି ଭୋକ ହଉଛି ଯେତେବେଳେ ମୁଁ ପୂଜା ସାରିବି ତାପରେ ତମକୁ ଖାଇବାକୁ ଦେବି ହଉ ହେଲେ ଜାଣିଛ ତାହେଲେ ମତେ ତମ ଘରକୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇ ଚାଲ ଚାଲ ଏଇନା ମୁଁ ଥିଲି ଚାକର ତାପରେ ହେଇଗଲି ମନ୍ତ୍ରୀ ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ମତେ ତମେ ରାଜା ବେଶରେ ଦେଖିବ ରାଜା ତମେ ସତ କହୁଛ ଏମିତି ଘାଣ୍ଟିକି ମୁଁ ରାଜା ହେବି ଏଇ ଯୁଗରେ ଯଦି ସତ କହିଲେ କିଏ ରାଜା ହୁଅନ୍ତିନି ମୁଁ ମିଛ କହି କହି ଏଇ ରାଜା ଘରଟାକୁ ଶେଷ କରିକି ମୁଁ ନିଜେ ରାଜା ହେବି ବୁଝିଲ ତମେ ନିଜେ ରାଜା ହେବ ହଁ। আর ମୁଁ କଣ ହେବି ମହାରାଣୀ ସତରେ ମୁଁ ମହାରାଣୀ ହେବି ଆଉ ତାହେଲେ ଏଇଠି ଡେରି କରିବାନି ନା। ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଘରକୁ ଫେରିବା ଚାଲ, ଚାଲ, ଚାଲ। ତାହେଲେ